ठीक सै दादी, तू चिंता ना कर। हे बेटी, चिंता तो घणी ए सै, के करूं? प्रिया। ड्यूटी पे जाण की तैयारी सै भाई? हाँ। मैं एक काम कहूँ थी। हाँ, बता। 500 रुपये दे दे ना। 500 रुपये? दादी पै ले ले। भाई, दादी पे कितने रुपये आवैं थे? क्यों, दादी ने मन्ने कल तो दिए थे। वे भाभी ने चाहगे, उल्टे ले लिए उसने। भाभी ने ले लिए? फिर के हो गया, तो चाहगे होंगे क्यां में? तू मेरे ते दे दे 500 रुपये, मन्ने किताब ल्याणी है। ठीक सै ले, उसने तो मैं देखूंगा। भाई, इसते बढ़िया तो रुपये देण की टाल कर दे, भाभी ते किमे ना कहिए तू। ना प्रिया, उसने किस तरह ले लिए तो दादी पे, मन्ने उस ते अलग दिए हैं खर्चे के। ठीक सै ले, तू मन्ने तो दे दे। अर इनकी ना बताइए अक प्रिया ने मैं 500 रुपये दिए। ठीक सै, और बता दिए, चाहिए तो मैं दे दूंगा तन्ने, हैं? ना भाई, बस ये किताब ल्याणी थी जाते। ठीक है। मैं अर दादी तो लाठी बीच बीच हला रह्या हां, किमे कह भी कोन सकदे, अर जे किमे बता द्यां तो यो भाभी के सिर पर चढ़े, वा फेर उल्टी मन्ने अर दादी ने सुणावे। इसके ये बात समझ में क्यों ना आती? अर बात बताए बिना रह्या भी ना जा, घर में जो होंगी वे तो बताणी ही पड़ेंगी। डिम्पल। हाँ, के हो गया इबे? तन्ने दादी पे रुपये क्यों लिए हैं? मन्ने कही तो थी तेरे तै, मेरी माँ ते दूंगी रुपये। मन्ने दिए थे तेरे ते रुपये, तो दादी पे लेणे जरूरी थे तन्ने? मेरी माँ ने चाहिए क्या बे कह दी, अर इतना में सरया कोनी। फिर तन्ने लेणे जरूरी थे? मन्ने दिए हैं प्रिया ते 500 रुपये। तन्ने दिए प्रिया ते 500 रुपये? और के? क्यों दिए? क्यां खातर दिए तन्ने उसते? दाऊ दिए, मेरी भाण ना है वा? हाँ, तेरी भाण सै वा, भाण भाण करके ने तू उसने दे दिए सब के, अर वा तन्ने लूट खा जाएगी। हाँ, लूट खा जाए, ज्यादा बोल रही है, लूट खा जाएगी वा मन्ने। हाँ, मेरे तो थप्पड़ मारे देगा, जब झाड़ू तू उसके मारे। क्यों मारूं मैं उसके? उसकी गलती है किमे? हाँ, गलती सै ना उसकी। सै उसकी गलती, जबान लड़ाई जागी। उन्हें भाई का घर ना दिखता, खुद की पढ़ाई पढ़ाई दिखे है। सब किमे दिखे उसने, अर तेरे ते सही है वा। मेरे ते सही सै वा, ठीक सै तो उसने राख ले घर ने, मैं तो चली जाऊंगी म्हारे घर ने। तो तन्ने बेरा नहीं, उसका ब्याह सगाई कर दे, फिर चली जागी वा, तेरे सारी हाण बैठी रहेगी उरे। हाँ, उसका करेगा तू परथा, कोई ना मिला उसने, वा न्यू ही हांडेगी धक्के खांदी। हाँ, न्यू ही हांडेगी, ज्यादा बोल रही है, फिर भी जान तै मार दूंगा तन्ने, ज्यादा बोली सै तो। हाँ, मार दे तू तो मन्ने, मर्डर कर दे, तू तो सै ना सत्यानाशी। हाँ, सूं मैं सत्यानाशी, काम कर ले तेरा। मैं तो काम ए करूँ थी, क्यों आया था तू रे मेरे गेल माथा मारण ने? तन्ने तो वा बूढ़ी बूढ़ी दिखे है, काम मैं कर ल्यूँ, घर ने मैं चला ल्यूँ, उनकी रुखाली भी मैं राख ल्यूँ। तो और कौन करेगा काम? तेरा बाप आओगा, तेरी माँ आओगी उरे? मेरा बाप तो ही नहीं चला जाएगा, बता दी सै तेरे ते, सारी बर्दाश्त हो जाएगी। जबान काढे जागी बस। ठीक सै, किताब आ गई, या टेंशन तो खत्म हुई। दिमाग में भड़क हो रही थी, इब न्यू करूँ पढ़ लूँ थोड़ी देर। आए, तू 500 रुपये भी ले आई अर तन्ने चुगली भी कर दी। भाभी, मन्ने के कह दिया? ना, तू तो कदे किमे कहवे कोनी, सूधी छिपकली। के हो गया तू इसा? 500 रुपये तो लिए हैं। 500 रुपये तो लिए, अर तन्ने के कही उसते? अक उसके मार जाके ने? ना, ना, मन्ने इसा किमे ना कह्या। भाई ए पूछे था, अक मन्ने दादी ते दिए थे 10,000 रुपये, वे कित गए? तो बताऊं तो गई ए। हाँ, अर बता दी, our new भी कह दी, अक वा मन्ने सुणावे सै ने, तो उसकी खाल उधेड़ ले। उन आज तेरी वजह ते मेरे ऊपर हाथ ठाया। भाई ना ठाया तेरे ऊपर। भाभी, मन्ने इसा किमे ना कह्या भाई ते। तू मेरी बात का यकीन तो कर। यकीन करूँ तेरा, हैं? तेरा यकीन करूँ, झूठी किते की। ना भाभी, मैं कोई झूठ ना बोल रही। तू क्यों ना मानती? मैं आज तक कदे तेरे स्यामी बोली हूँ? तन्ने मेरे थप्पड़ भी मार दिया बिना बात, तो भी मैं तेरे सामने नहीं बोली। के कह सै? स्यामी ना बोलती, और कितने स्यामी बोलेगी? कहण तो लाग रही, के गलती सै मेरी, किताबां खातर तो रुपये लिए थे। भाभी, एक बात बता, हम खर्चा कित तै ल्यावां? भाई ने जो रुपये दादी ते दिए, वे भी तन्ने सारे खोस लिए। किताब तो ल्याणी जरूरी है ना, ना फेल होती डोलूंगी तो सारी फीस पाणी में जागी। इतनी स्याणी बणे तू, तन्ने 500 रुपये चाहिए थे ना, मेरे तै मांग के ले लेती। 500 की जगह 10,000 देने की के जरूरत थी उसने? 10,000 पकड़ा दिए इस बुढ़िया ते। हाँ ए। दादी। क्यां तै सिर पर चढ़ रही है छोरी के, के बात बेटी? मैं सिर पर चढ़ रही हूँ इसके। के बात? हाँ ए, छोरी का तन्ने मारी सै? तन्ने शर्म नहीं आई? हाथ ठांदियां नहीं और बड़ी छोरी के ऊपर है, हैं? अच्छा, तन्ने छोरी का तो दिख गया अक मन्ने थप्पड़ मारया, अर उन्ने मेरे मारे वे कोन दिखे, या सिखा के आई उसने। किसने सिखा के आई सै, किसने मार दिए तेरे? दादी। अर जब तेरे मार दे तो इतनी ना बोल रे। मन्ने भाई तै 500 रुपये ले लिए, तन्ने ही तो कही थी। अर भाई नू बोल्या, दादी तै 10,000 दिए, वे कित गए? तो तू बता, बताऊं तो की है? घर नै जी करे तो चाल्लैंगे, इब मैं कड़ तै लोट ल्या द्यूं, क्यां में लाग री सूं मैं इसी? अर छोरा ए खर्चे पाड़ेगा, और कौन पाड़ेगा म्हारे? थमने खुआण तो लाग रे रोटी, और के खर्चा हो गया है? पिलसण तू लेवै, फिर भी तेरा खर्चा पूरा ना होता। हाय। दादी, अपणा दादा कित गया? बेटी, वो तो इस कलेश तै डरदा हरिद्वार गया। नू बोल्या, मैं तो महीना 20 दिन घूम के आऊंगा। मैं ना ताड़ा, बोल्या, कोनी आऊं सूं, जिब या टाडदी पावै सै। हाँ, हाँ, भेज दे, हराम की कमाई सै, लुटा आया होगा। क्यूकरे भी ना जीण देंदी, आगे चालण देंदी, ना पाछे चालण देंदी। तू के चाहवै सै इस छोरी तै अर मेरे तै? मैं न्यू चाहूँ सूं, मन्ने जी लेण द्यो, मेरे बस की कोनी थारा खर्चा ठाणा। तेरे पै कौन खर्चा ले सै भाभी? अक तू अपणे पीहर तै ल्यावै है, न्यू तो बता दे मन्ने। हाँ, इब या कसर और रहगी, मैं उड़े तै और ल्या ल्या द्यूं थमने, जद भरेगा थारा। इसे कौन से नोट गिणा दिए? मन्ने तो आज 6 महीने में आज 500 रुपये लिए भाई तै। हाँ, वो तो मन्ने बेरा पाट गया ना रुपया का, अक रुपया दिया सै, जद तो तन्ने कह दी 6 महीना में, ना तो बेरा ना लुकमा कितनी बार लेती होगी। हाय, भाई पै पीसे ना मांगेगी तो और या कित तै ल्यावैगी बाणे? अर मैं कित तै ल्याऊंगी? मैं के नू कहूँ सूं पीसे ना ले, बरतण जोगे लिया करें रोज। अर 500 रुपया का के करेगी या? के जरूरत सै इसने 500 की? मैं ल्या द्यूं किताब, मेरे तै कब है? भगवान, ठा क्यों न लेंदा तू मन्ने? चल दादी। वो भगवान भी डरै सै थारे तै, नू ना ठावै। चाल बेटी। चाल बेटी, आई बेटी आली। खुद पाल बेटी नै अपणे दम पै, म्हारी छाती क्यों फूक राखी सै? डिम्पल, खड़ी हो जा, रोटी बणा के ल्या के दे। मैं कोई नौकर ना लाग री, रोटी बणा के ल्या के द्यूं तन्ने। अर कोनी बणाई मन्ने रोटी राटी। क्यों ना बणै तेरे तै रोटी? ना बणै, वो बुढ़िया नै कह दे, अर के तेरी बेबे नै कह दे, वे बणा देंगी। तू ज्यादा बातां तो बणावै ना, अर 3-4 दिन तै तू किमी घणी ज्यादा बोलण लाग गी। अच्छा, इब मैं अपणी मर्जी तै बोल भी ना सकूं, रोक लगा दे मेरे सांस लेण पै भी। ठीक सै, जा, घणी बातां ना बणा अर खड़ी होकर रोटी बणा ले। मन्ने कह तो दी, ना बणै मेरे पै रोटी। देख, मन्ने हाथ ठाण पै मजबूर मत करया कर तू, अर बाहर आर खड़ी हो ले। अच्छा, हाथ ठावैगा तू? हाथ ठा नै, ठा के दिखा तू। ज्यादा बोल है फेर भी। मैं म्हारे घर नै चली जांगी, बता दिए तेरे तै। लिकड़ तू, इब्बे लिकड़, खड़ी हो जा। हाँ, न्यू कह सै चली जा घर नै, क्यों जाऊं? मेरा भी तो घर सै यो। जब भी तो तन्ने कहूँ हूँ, जा रोटी बणा ल्या, प्यार तै कहूँ तो तेरे समझ में ही कोनी आवै। हाँ, मेरे तो कोनी आवै समझ में। अर रोटी उन्ने पै बणवा जिन तै रपिये दिया करै। भाई, दादी के छाती में दर्द आ गया एकदम तै, अर नीचे बोलण लाग री है, चाल हॉस्पिटल लेके जाणी पड़ेगी। कित जा है? कोन ले जाणी हॉस्पिटल में। अरे तू फेर बोल रही है, जबान काढ रही है। के करेगा उस बुड्ढी पै रपिये फूक के? रपिये भी लगा दे, घर में बची ना तो। भाई, चल तू चल। प्रिया, छोड़ इसकी बातां नै। मान्ने कोनी, मैं भी जाकर रोकूं हूँ, जाण कोन द्यूं। हराम की कमाई कोनी, मेरी माँ तै देण नै नाट गया, अर इब लगा देगा। दादी, देख भाई आ गया। क्यों हो गया दादी? खड़ी हो। खड़ी हो दादी, चल हॉस्पिटल। मन्ने नाटी थी ना तेरे तै, अब कोन जाणा इनके गेल। क्यों कोनी जाणा? तेरे दिखती कोनी दादी की क्या हालत हो रही है? फिर मर जाण दे, बुड्ढी तो हो रही सै, मर जाएगी। एक तो मुंह संभाल के बोल, तेरे तै पहले मेरी दादी है। भाभी, कम तै कम नू तो देख ले दादी की क्या हालत हो रही है। तन्ने भी थोड़ी बहुत दया ना आ रही? कितनी क दया करूं? दया कर कर तो मैं भिखारी बणा दी थमने। बस भाभी, नू दांत ना मारे। अरे भाई, तू मन्ने 500 रुपये दे दे ल्या, मैं आप दिखा ल्याऊंगी दादी नै। अच्छा, इस्से कने रपिये मांगे है, लिया किसे कने मांग के उधारे। बेटी, मन्ने आड़े मर जाण दे। दादी। तू मरती ए तो कोनी बुढ़िया। ज्यादा जबान ना लड़ा तू। रहण दे भाई। ले चल दादी नै। ना। ना बेटा, रहण दे। देख ले, जै लेके गया ना, तो मैं मर जांगी। तन्ने मरणा सै ना, तो जा तू मर ले, अर तन्ने इब्बे दे द्यूं मैं जहर। इब तो राजी सै ना, देखे क्यूकर सै दीदे पाड़ पाड़। अरे ना, ना, ए बेटा। ज्यादा बोल रही सै, जा, मर जा, चल प्रिया। हेलो माँ। हाँ माँ, के ठीक सूं। के हो था माँ, तन्ने बेरा भी सै, उ छोरी ने के करया सै? रोज उन्ने सिखा दे सै, अर वो मैं पीट दे सै। अर माँ, आज बेरा के होया? उ तेरा जमाई तै मैं न्यू बोली, कोई जरूरत ना सै हॉस्पिटल में जाण की, किमे ना हो रहा इस बुढ़िया के। मेरे तै ऊपर होके चला गया, अर आज भी उसने मेरे पे फेर हाथ ठा दिया। हाँ माँ। के? अच्छा, न्यू बात बण जाएगी माँ? ठीक सै माँ, तू कह है ना, मैं न्यू ही करूँगी। ठीक सै, फोन कर लिया कर मेरे धोरै, मेरे तै दुख सुख की पूछणिया कोई भी कोनी। ठीक सै माँ, धरूँ सूं। हाँ, कितनी देर होगी गया ने, इब लग नहीं आ लिए सै। बेरा ना कित धक्के खाते होंगे, टेम पर कदे घर ने नहीं बड़ें ये, बस एक बार बहाना चाहिए। ठीक सै प्रिया, मैं जाऊँ घर ने, ठीक है? ठीक सै भाई। आए, कौन था ये छोरा? इसने तो छोड़ भाभी। हाँ। दादी की हालत बहुत सीरियस है। बता, ये छोरा कौन था? भाई का दोस्त था। भाई का दोस्त था? फिर भीतर क्यों ना आया, बाहर तै क्यों चला गया? तो इसने के काम था भीतर आण का? मन्ने घर ने छोड़ण आया था, छोड़ के चला गया। हाँ, हाँ, मेरे सारी समझ में आवे सै के काम था। काम तो तू बाहर कर आई। के समझ में आवे है? अर के कहण लाग रही है भाभी? जबान संभाल के बोल। तू संभाल के रह ने, जबान खुले ही नहीं। मैं तो संभाल के रह रही हूँ, तेरा नजरिया ठीक कर ले। मेरा नजरिया ठीक सै, तू अपने लखण ठीक कर ले। इसा के देख लिया तने? अर मैं तो इसके गेले आई भी ना, भाई ने ही भेजी सूं। ओहो, इब उस पे इल्जाम लगा दे, अक वो कहे तने आवारागर्दी करण की। मन्ने के आवारागर्दी कर ली? घर तक ही तो लेके आया सै। हाँ, हाँ, सारा धक्के खा के आई होगी, न्यू ही थोड़ी ना घर ने आ गई होगी। भाभी, थोड़ी तो शर्म कर ले कम तै कम। के तेरी दुश्मन हूँ जो तू इतनी गंदी बोलण लाग रही है? दुश्मन तो सै, सच्ची बात सै, तन्ने तो जीणा हराम कर दिया मेरा, न्यू कर दे, वो कर दे, और फिर ये लखण बाकी रह रहे थे, कर दिए वे भी तन्ने आज पूरे। भाभी, हद पार कर दी तन्ने। मन्ने नू कोन सोची थी तू इतने गंदे इल्जाम भी लगा सके है। अर तू गंदे काम करने लाग रही रे, इतनी आग लाग रही थी तो न्यू कह दे, अक मन्ने ब्याह द्यो। मन्ने करके दिया इसा, बहुत बोल गई भाभी। मेरे पर हाथ ठाया तने, हैं? आ लेण दे उसने आज, मैं बताऊंगी के गुल खिलावे है उसकी भाण बाहर। भीतर हो ले और घर ते बाहर पार टेकण की जरूरत नहीं है। चल, देखे के, चल भीतर। आई उरे, भीतर ने गड ले। दादी। हाँ बेटा। इब ये स्वेटर शाटर बुननी तेरी रहण दिए, आराम कर लिए, ठीक सै? और डॉक्टर ने जो दवाई दी है ना, टाइम पे ले लिए उनने। अच्छा बेटा। हाँ। बैठ जा दादी। दादी, इब तो ठीक सै ना? कितना काला मुंह करवा के छोड़ेगी या टींगरी। ये के बात होगी? मैं तेरे ते बात ना करती। और तू सुन। क्यों, क्या हो गया? ई छोरी के ना फेरे फेर दे तावली सी। क्यों, इसा क्या कर दिया? फेरे फेर दे? और क्यों? ब्याहण लायक तो हो रही सै, और के बुढ़ी करेगी इसने उरे बिठा के? आई बकड़ा ब्याहण जोगी होगी, तेरे ने के सेध सै या? सेध जाएगी, डट जा तू, तन्ने भी सेध जाएगी। क्यों, क्या कर दिया इसा? क्यों जोर लगा रही इतना? क्या बात होगी? वा काला मुंह करवाओगी तेरा बाप का, फिर पूछेगा। हाँ, तू के बोलण लाग रही सै? मैं ठीक कहूँ सूं, वो के लखण दिखे सै मने। क्यों, क्या कर दिया उसने? बता मन्ने, मेरे तई बे। एक बात हो तो बताऊं, 70 बात सै, के के सुनेगा? बता तो, बोला भी है कि मैं? बता तो, तेरे तो कह तो दी, समझ में ना आई, इसका ब्याह कर दियो और मारो धक्के इसका। ये दो रोटड़ी तो खा सके, ब्याह ब्याह हो रही सै। फिर दो रोटी खा सै, उड़े के भूखी मरेगी, जिसका जागी उड़े भी मिल जाएगी टूक तो इसने। तो तू क्यों इसी जिद्दी कर रही है, किसका ब्याह कर दिया? मैं सही कहूँ सूं, या आगी देख। ए प्रिया, बैठ, क्या बात होगी? बेरा ना भाई, घर ना आई जब पाछे नुए करण लाग रही है। अब तू तो काला मुंह करवावेगी, भाजेगी। मन्ने इसा के कर दिया? बोल्या करे के कुंवारी छोरी ने, पाप हुआ है। तेरे के जोर आ रहा है? के हो गया इसा? जोर तेरे भी आ जाएगा, इके लखण देखेगा जद। के कर दिया इसने इसा? नू तो बता। क्यों? सूधी क्यों बन रही है? बता दे ना, के कर दिया तने? बताती क्यों ना? के बात सै, मन्ने बता। तू इससे पूछ ले भाई, के बात सै? तू रो ना बेटी। मैं तो सारी बात झूठ बताऊं। बताए के बात सै? ठीक सै, सुण ले कान खोल के, आज किसे छोरा नै लेके आई थी घर नै या, अर वो छोरा नै भीतर कोनी आया, बाहर की बाहर चला गया। पूछ इसतै, कुण था वो? कुण था वो? हे बेटा। तन्नै ज्यादा बोलणा आ रहा है के? मन्नै भेज्या था वो, मेरा साथ का है। हे बेटा। इसनै घर नै छोड़ण नै भेज्या था मैं। कलेश ना करो घर में। भाभी तै, अक वो भाई का दोस्त सै। बेशरम, के के बोल रहा है तू? फिर तन्नै के फोन करके बताई थी? फिर फोन करणा जरूरी था के तेरे धोरै? क्यों? ना तन्नै सारी बताऊंगा के? बिराणा छोरा नै न्यू इसके गेल खंदा देगा तू? मन्नै कही थी भाई भाभी तै, अक इसनै भाई नै भेज्या है, मैं ना जानती। बेटी, हे बेटी, तू चुप हो जाए, मत ना घर में कलेश कर। घटिया औरत सै। मेरे क्यूकर समझ में आवै थी, वो तो इसनै नाम लेके बोलै था। अरे तो नाम ले था तो? बेबे क्यों ना कही उसनै इसतै? ना बेटा, ना मार। फिर मन्नै तो भाई कही थी ना उसनै। मन्नै कोन सुणी तेरी, आई भाई आली। हे तू या टेट हो जी बाड़ ले, मत ना पाट पाट पड़े। ठीक सै, मन्नै ना बेरा। अर वाए बात सै, किमे ना किमे तो साच सै, अर ब्याह कर द्योगे नै तो सुख पाओगे। ए बेटी। लिकड़ जा घर तै, लिकड़ जा बाहर। ना बेटा, डट जा। कोन जाऊं मैं, इसनै लिकाड़, इसनै ब्याह दे। डट, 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 डट। सुण ली बेटी। मैं तो डट रही सूं, इसनै डांट ले। मैं सब किमे समझ गई बेटी, तेरे आगै हाथ जोड़ूं सूं, तू कलेश ना करे बेटी। तू कोई दिन तेरे माम्या कै चली जा, तेरी नानी धोरै रह लिए बेटी, आड़ै कोन टिकण दे। हाँ, मामा कै खंदा दे, उड़ै कौन रुखाळ करेगा इसकी? भाभी, इसा के कर दिया मन्नै? क्यों कहण लाग रही है तू न्यू? बेटी, इसकी जबान बस की कोनी, या किमे भी कालमा लगा सकै सै तेरे। अर तू थोड़े बहुत दिन उड़ै रह ले, फिर तेरा किते रिश्ता देख के अर ब्याह देंगे बेटी। इस तो काला मुंह आली तै पैंडा छूट जाएगा तेरा। हाँ, मैं तो काला मुंह आली, अर या शरीफ की औलाद सै। बेटा, और कोई रास्ता भी कोनी। उड़ै पढ़ लिख लेगी, किमे पढ़ेगी तो, अर इसकी नानी संभाल कर लेगी इसकी। उड़ै भेज दे बेटा। इन्हें ब्याह ध्या दे टेम पे, आगे जाके पढ़ लेगी, पढ़ना होगा तो इसने। क्यों, तेरे बाप के घर तै ले रही के तू? मैं पढ़ाण लाग रहा हूँ ना। फिर यो भी तो मेरा ही घर सै, बाप का ना सै तो। हाय, छाज ले आई ना छालणी, घर की होगी मालणी। इब्बे तो तेरा घर हो गया के यो? यो बड़ा मुश्किल तै बण्या था घर। अर मन्नै भी इसे घर में जन्म लिया होगा भाभी, जितना तेरा हक सै उतना मेरा भी होगा। हाँ, हाँ, तेरा ही हक सै, तू ही उसे ले जा सब क्यांहे नै। म्हारे बालक कित जांगे, भीख मांगेंगे के? बेटा। तू ज्यादा ना बोल भी, चुप भी हो जा। बेटा, तू ए मान जा, इससे हम भलाई सै, इस छोरी नै नानी धोरै भेज दे बेटा। भेज के दे, तू खंदा दे, यो के न्यारा ही छोड़ के आवैगा? ठीक सै बेटा, मैं भेज दूंगी, तू कलेश ना करे। ठीक सै, कोनी करूंगी कलेश, इसनै खंदा दे अर घर का काम में हाथ बटवा दिया करे, आई समझ में? इसनै खंदा दे, मन्नै तू मार करेगी, एकली रह लिए फिर। दादी, चिंता ना करे, किते कोन जा फिर या। ठीक, आराम कर ले तू। बेटा, आड़ै तै या मार करेगी, छोरी ना आज बेटी। बेटा, जा, कदे वा किमे कर ले ना। आग की भरी सै। अर या खड़ी नाचै सै, कै दिन होगे बिघन आ राख्या घर में। कर लेण दे दादी उसनै। बेटी, देख किसा गहरी में जी आया। दादी, तू मन्नै मामा के भेजण की बात क्यों करे है? तन्नै बेरा है ना, तेरे बिना ना रह सकूं मैं। बेटी, मैं के करूं? इसके ताने, इसके बोल मेरे छाती में लागे, मेरे पै सुणे कोन जांदे बेटी। ना दादी, मैं ना जाऊं मामा के। और नानी का भी इसा के ब्योंत सै, कित्ते करेगी, मेरा खर्चा ठावेगी। बेटी, किमे न किमे दुख सुख पा के वा कर लेगी, पर या कोई आमा का मन्नै तो मार करेगी, ना के बेरा के खुआ प्या देगी। ना दादी, मैं ना जाऊं। उरे रहूं तो घर का काम कर ल्यूं सूं किमे, जब मैं चली गई ना तो सारा काम तेरे पे करवावेगी। भाई के सारे दिन घर में बैठे रहेगा, यो तो अपने काम पे जावेगा। जो मेरे लिख राखी सै ना, वा किमे हो जाएगी, पर तू तो सुख चैन का टूक खा लेगी उड़ै बैठ के, मेरी आत्मा बली जा सै। दादी, न्यू ना करे, ना भेजे। ना बेटी, तू उड़ै ठीक रहेगी, ना तो तन्नै ये गाल सुणन नै मिलेंगी, हैं, ना मेरी आत्मा बलेंगी तन्नै देख देख के। अर मैं आंदी जांदी रहूंगी तेरे धोरै। हाय दादी, मेरे बिना रह लेगी तू? के करां बेटी, जिसके घर में नाग की लुगाई आ जा सै ना, वा लिछमी का पैसगार नहीं, वा रावण का पैसगार करते हैं। चल बेटी, रो ना, तू चली जा, मेरी बात मानेगी ना, स्याणी बेटी सै। दादी, चली जाऊंगी, नानी नै बुला ले उरै, कौन लेके जागा मन्नै? ठीक सै, मैं फोन कर दूंगी, फेर नानी आ जाएगी, तेरे लत्ते घाल ले एक झोले में। ठीक सै। जा। हे भगवान, किसे की माँ ना मरियो। आज जब मैं भी छाती कै लगाण नै नहीं होंदी इस बेटी के, तो इसनै कौन संभालदा? दादी पोती एक दूसरी आपस में रो तो लिया सां। अरे भी या चली जागी छोरी, मैं क्यूकर जीऊंगी? अर या मेरे साथ कुछ भी कर सकै, मन्नै सब क्याहें का बेरा है। फेर भी मौत के मुंह में तै मेरी पोती नै तो काढ दियो। हे भगवान, दुखिया जाणै दुख की सार, अर सुखिया के जाणै दुखी आदमी नै। मजाक बणावै सै दुनिया, जो सुखी सै वो। राम राम जी। राम राम बेबे, आ जा। आ जा, और सुणा। बस, सुणा राखी सै, घर का कति डामाडोल हो लिया। फेर रोवै क्यों है तू, के बात है? इतनी भुंडी बिपता में फंस रही सूं मैं, मेरे कुआड़ के बीच में आंगली आ रही सै। हाँ। काढूंगी तो भी कटेगी, अर ना काढूंगी तो भी। तू रोवै ना, मन्नै बात बता के सै। मेरी पोती की जिंदगी खराब कर राखी सै मेरी बहू नै। तो तू मेरे देवता नै कोनी बतांदी? उसनै बताऊं तो वो उसनै मार पीट के काढ देगा, किते जेवड़ा कै लटक जाएगी, सारे जेल में पा पीटांगे। तू रोवै ना, अर मैं मेरी दोती नै मैं ले जाऊंगी, मैं पढ़ाऊं लिखाऊंगी। बस, मैं तो न्यू चाहूँ सूं, मेरी पोती सुथरी ढाळ तेरे गैल चली जा, तू राख ले, आड़ै तो या कोन जीण।